जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल जान जानी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो आप मन सब जन एकदम स्वस्थ हो, मस्त हो, है ना? तो संगवारी हो, कौन कौन अपन भाई ला राखी बांध डरे हो और कौन कौन हा आज बांधू, मतलब कौन कौन हा 30 तारीख के बांधे हो और कौन कौन हा 31 तारीख के बांधत हो, कमेंट करके बताना। आज हरे 31 तारीख और ये वीडियो अभी जाने वाला है, है ना? आप मन ये वीडियो ला आज ही देखने वाला हो, 31 तारीख को। तो कमेंट करके बताना संगवारी हो, कौन कौन राखी बांध डले हो और कौन कौन आज बांधू, है ना? मतलब कौन कौन रक्षाबंधन आज मनाने वाला हो। तो संगवारी हो, मैं तो इस साल रक्षाबंधन नहीं मनात हों, काबर के मैं गे ही नहीं हों संगवारी हो, तो फिर का मनाना, है ना? और मैं ना कल तो नहीं बांधे रहे हों, मतलब अपन भगवान ला राखी, आज सुबह नहा के बांधे हों, काबर के सुबह 5 बज के 56 मिनट से 7 बज के 6 मिनट तक के मुहूर्त रहिसे, है ना? तो मैं हा सुबह वही 7 बजे बांधे हों मैं हा नहा वहा के, और अभी बजत हे 8 बज के 1 मिनट हो गए। तो मैं हा कपड़ा उपड़ा धो हों नहाए के बाद, काबर जल्दी जल्दी नहा हों, मुहूर्त खत्म हो जाही इसे करके, है ना? तो संगवारी हो, मैं हा काबर नहीं गे हों राखी मनाए बर, वो तो मैं आप मन ला बताए डले हों, फिर भी बतात हों। और मैं हा काबर कि मोर तबीयत ठीक नहीं है, मोर पैर बहुत ज़्यादा पेन करत रहिसे। अभी तो थोड़ा सा आराम आ गया, दवाई खा हों तो, है ना? लेकिन रविवार से चालू रहिसे ना, तो रविवार, सोमवार और मंगलवार बहुत खतरनाक, बहुत ज़्यादा खतरनाक दर्द होत रहिसे। और बुधवार को भी रहिसे, मतलब कल रहिस का बुधवार, कल रहिस शायद, आज गुरुवार का देख लेते हैं एक बार, है ना? हाँ, तो आज गुरुवार हरे, तो कल बुधवार रहिसे, तो कल भी रहिसे दर्द। कल माँ मन ह गिसे राखी मनाए बर, मामा यहाँ, मतलब माँ ह राखी बांधे बर, तो दादू भी चले गे, तो एकदम ज़्यादा सूना लगत हे घर ह। आप मन ओकर वीडियो ही देखना, लगाहूँ मैं वीडियो क्लिप ला कल के हे। कल कुछ भी मन नहीं करिस ना वीडियो शूट करे के, तो नहीं करे रहे हों, तो लगाहूँ वाली वीडियो क्लिप ला, जितना है उतना ला देखना। तो संगवारी हो, कल माँ गिसे ना, तो फिर एला बोले हों कि अब माँ चले गे, तो मैं ना संगवारी हो ज़्यादा दवाई नहीं खाऊँ, काबर कि दवाई खाए से ना और मोला कैसे तो भी होथे, पता है, बहुत ज़्यादा दवाई खात हों ना मैं हा, मोर पैर की वजह से बहुत ज़्यादा दवाई खाऊँ मैं हा। तो ना मोला गैस के प्रॉब्लम हो गई रहिसे ना पेट में, तो दवाई खाए से फिर वही गैस बन जात रहिसे, तो थोड़ा सा और ज़्यादा दिक्कत होत रहिसे, तो ओकर वजह से ना मैं हा बेड रेस्ट ले लेत रहे हों, तो ठीक लगे। जो बेड रेस्ट लेव ना, तो फीवर रहे, वो फीवर खत्म हो जात रहिसे, दर्द की वजह से जो फीवर आए, वो फीवर हा। तो माँ गिसे कल गाँव, तो मोला घर के काम करना रहिसे, काबर के घर के काम कौन करतिस, माँ नहीं रहिसे तो, है ना? तो ओकर वजह से कल मैं हा दवाई ले हों, तो दवाई ले हों तो आराम आ गे शाम तक के, और आज पूरा रिलीफ मिल गई है, आज थोड़ा सा भी दर्द नहीं है। तो यही वजह से नहीं गे हन संगवारी हो हमन गाँव, काबर के मोर पैर में बहुत ज़्यादा दर्द रहिसे, और सफ़र करतों ना तो बढ़ जातिस प्रॉब्लम, बहुत ज़्यादा बढ़ जातिस। और यहाँ से नागपुर जाना मायने रखथे, है ना? ओकर वजह से हमन नहीं गे हन, और मोर वजह से ये भी साल राखी में अपन घर नहीं जा पाइसे, है ना, राखी बंधवाए बर दीदी मन के पास। वैसे तो कल मुहूर्त नहीं रहिसे ना, तो कल काकरो कॉल नहीं आए हे, लेकिन आज कॉल आही दीदी के, तो डांट पड़ने वाला है, है ना? और मैं भी नहीं गे हों, मोर भाई मन बर राखी बस भिजवा दे रहे हों मैं हा। मौसा छोड़ दे रहिसे, है ना, तन्नू मन आए रहिस ना मोर बहन हा, तो ओकर हाथ से भिजवा दे रहे हों मैं। जब ओमन नागपुर गिसे तो मौसा सबके घर में राखी छोड़ दिसे, जहाँ जहाँ मैं जात रहे हों राखी बांधे बर, वहाँ वहाँ मोर भाई मन के पास। तो मोर राखी पहुँच गई है, बस बांधे बर मैं नहीं जा पाहूँ इस साल। तो वही मोर पैर के दिक्कत रहिस संगवारी हो, ओकर वजह से नहीं जा पाहूँ। तो बहुत झन मन ह ना फिर बोलहू कि दीदी गुड न्यूज़ हे का, ओकर वजह से सफर नहीं करत हस इसे करके, तो इसे कुछ नहीं है। मोर पैर के दिक्कत बढ़ गई रहिस ना, ओकर वजह से मैं हा नहीं गे हों। सूजन आ गई रहिस बहुत ज़्यादा, दर्द की वजह से मैं चल नहीं पात रहे हों अच्छा से, और बुखार भी रहिसे। और जब मैं बाहर निकलों ना तो एकदम चक्कर चक्कर से आत रहिसे। उस दिन मैं हा जब निगम गे हों ना सोमवार को कुछ काम से, तो एकदम ज़्यादा चक्कर आत रहिसे, तो मैं वीडियो नहीं बना पाऊँ। राखी वगैरह के शॉपिंग करे हों, दादू के लिए भी ड्रेस खरीदे हों और अपन लिए साड़ी लूँ, ऐसे करके गे रहे हों, लेकिन मोर हालत इतना ख़राब हो गई रहिसे कि मैं कुछ भी नहीं कर पाऊँ, है ना। तो आज ठीक लगत हे, अब चलो देखथन। और हाँ संगवारी हो, मोला एक बात और पूछना रहिसे, अब मैं बहुत कन्फ्यूजन में हूँ। हमारे तरफ ना बहुत झन मन बोलत हे कि कमरछठ 3 तारीख को है ऐसे करके, और बहुत झन मन बोलत हे कि 5 तारीख को है, और कुछ कुछ मन बोलत हे 6 तारीख को है। तो मोला समझ नहीं आत हे, आप मन जरूर से कमेंट करके बताना कि कौन से दिन है, कौन से दिन मतलब उपवास रखही, कमरछठ कौन से दिन मनाही। काबर कि मैं ना संगवारी हो कमरछठ के उपवास बस नहीं छोड़ना चाहूँ। और ऐसे बोले जाथे कि अगर एक बार छूट गए ना तो दोबारा नहीं उठा सके, तो मैं कमरछठ उपवास ला नहीं छोड़ना चाहत हूँ। तो कमेंट करके बताना कब है, है ना। तो चलो, कल के जो वीडियो है ना संगवारी हो, वो वाले वीडियो ला देखो, और वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर देना। तो मिलथन नया वीडियो में, है ना। तब तक के लिए पूरा वीडियो देखो। और मया दुलार देना संगवारी हो, वीडियो ला शेयर करना, व्यू नहीं जात हे। तो चलो पूरा वीडियो देखो कल के, है ना, जो है ओला। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। अभी नेक्स्ट वीडियो फिर शूट करहूँ आज के पूरा दिन के, मतलब आज मैं पूरा दिन का का करहूँ अकेला, है ना, माँ तो नहीं है तो पूरा मोला करना है, तो मैं का का करहूँ, चल देखना नेक्स्ट वीडियो में, है ना। और जेमन नया आए हो ना संगवारी हो, जेमन चैनल अभी तक के सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लो। तो चलो कल के वीडियो देखो आप मन, है ना, बिना स्किप के देखना भाई पूरा वीडियो। मेरे दादू, दादू, कब आबे बेटी? पानी पीबे? डुक्कू जात हे घर। न रे दादू, देख तो वीडियो बनात हे, तिल देख। बाय बाय। राखी बांधे। राखी बांधे ल जात हे अपन भाई ल ना ओ भौजी। राखी बांधे ल जात हे, ए राखी बंधवाए ल जात हे, अपन भाई राखी बांधे ल जात हे। दादू मोर छोड़ के जात हस ना रे। अरे, आधा हो गया दादा, पानी से जात हे, कुही नहीं कुही। अउ भर लेबे न त बस स्टैंड में। ए दादू, एतिल देख तो, कब आबे? बता दे। कैसे नहीं बोलत हस रे? हैं? बता दे ना। गंदा नहीं जा। वाह, वाह। गंदा नहीं जा। चल, अब बता कब आबे? अब एकर आगे से ना बता कब आबे बेटा? दादू घर जाते एकरो मुँह नानी हो गए। देख तो बेटा, वहाँ का कपड़ा गिर गए रे, ओ दे कपड़ा गिर गए है, एकरो मुँह नानी हो गए। दादी सन तो आबे ना रे। दादू मन घर जा संगवारी होथे, मतलब मैं ना ऑटो बैठारे बर आहूँ, लेकिन ऑटो नहीं आथे, ट्रक खड़े हे, ऑटो नहीं आथे, कोट हम देखत हूँ। और ना बैठे हैं। खड़ा कर, मैं कह देना, खड़ा कर, मैं तहाँ। हाँ, ले मैं फोन लगा के बतात हूँ, ऑटो नहीं आथे कोट हम। ए, तिला देख रे ठेकला। बाय कर, बाय कर। हो गे, दादी नहीं जा, जाते हैं। बड़ी माँ सन जा। संगवारी हो, मैं ना दादू के जाए के बाद कुछ भी व्लॉगिंग नहीं करे रहूँ, काबर कि अच्छा नहीं लगत रहिस हे, ठेकली बहुत ज़्यादा याद आथे। दिन भर लगत रहे ना, तो दिन भर में दादू, दादू, ये मत कर, वो मत कर, दिन भर चिल्लात रहो ना, तो घर एकदम सुना सुना लगत हे, एकदम ज़्यादा याद आथे ओकर, है ना। और आज मैं कुछ भी नहीं करे, तो बाल वाल भी नहीं बनाहूँ, मन नहीं लगिस तो, मतलब बाल बनाहूँ, तैयार नहीं हूँ, आगे बाल 2 दिन से नहीं बनाए रहूँ, तो बनाहूँ, तबीयत ठीक नहीं रहिस ना, तो 2 दिन से बाल नहीं बनात रहूँ। तो आज बनाहूँ और अभी मैं बनात हूँ खाना, है ना। चावल बन गए है, यहाँ पे ये भी है ना, कहीं दिखत भी नहीं है। इधर है, हाँ, ये यहाँ पे चावल है और दाल भी पक गई है, दाल नीचे रखा है। और यहाँ पे मैं बनात हूँ सब्जी, शिमला की सब्जी बनात हूँ और टमाटर वाली दाल बनाहूँ। मन करत हे टमाटर वाली दाल खाए, तो बने रहो संगवारी हो वीडियो में। आज तो मैं कुछ शूट ही नहीं करे हूँ, मिलता हूँ आप मन ला खाना बनाए के बाद। और चलो बैक कैमरा से दिखाता हूँ मोर सब्जी, है ना। तो संगवारी हो, एदे मैं शिमला मिर्ची के सब्जी बनात हूँ और फ्लैश लाइट ऑन कर देना, तो कलर एकदम चेंज हो जाथे। 1 मिनट, हाँ। अभी देखो एकर कलर। यहाँ पे टमाटर कट करके रखे हूँ मैं, है ना, ये टमाटर कट करके रखे हूँ और अभी सब्जी भुंजात हे, इसे तो भुंजा के बस में टमाटर डालना है। और हाँ संगवारी, मैं बेसन वाला बनात हूँ शिमला में, क्योंकि मोला इसे शिमला पसंद नहीं है, लेकिन पति देव ला बेसन वाली शिमला पसंद नहीं है, है ना, दोनों के पसंद अलग है। तो मैं बेसन वाली शिमला बनात हूँ और टमाटर दाल बनाहूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, फिर आप मन साथ ना मैं कुछ बात भी करहूँ। तो मिलथन खाना बनाए के बाद। तो संगवारी हो, मैं ना दाल टमाटर कुछ इस टाइप के बनाता हूँ। अगर आप मन पूरा रेसिपी जानना हो ना, तो कमेंट करना, कैसे बनाता हूँ बताऊँ, एकदम टेस्टी लगथे। तो ये पक गए है बस, है ना, तो दाल ले मैं डालहूँ मैं, तो बने रहो आप मन मोर वीडियो में।